ये मनुष्य जन्म विरथा गमावा हारू नहीं है। खमा खमा बापजी, जय हो। अणती मनख जमारा ती हीरा कोई मोटा है ही नहीं है। अरे। सबती हीरो में हेंगो कीमती हीरो होई से मनुष्य अवतार। वाह बापजी वाह, जय हो। हीरो गमावा हारू नहीं है। हुकम। के दास सगराम हाथ में हीरा आया। आया, अरे। घाल गोपण में वाया। अरे सर। वावत वावत वाविया लारे रियो एक। एक, अरे सर। आया हीरो रा पारकू जद रोया माथो टेक। टेक, अरे। रोया माथो टेक, एड़ा तो घणा गमाया। गमाया, अरे। कहे संत सगराम ये हीरा हाथ में आया। आया, अरे सर। मनुष्य पदार्थ हाथ में आयो ने गमावे तो वण जेड़ो मूर्ख कोई कोनी। खमा खमा, जय हो बाप। तो यमुना जी महाराज हेला दिए। अरे। चेतावणी दिए। अरे सर, अरे। हुकम। के साधु भाई थे विरथा उम्र गमावो। अरे सर। एड़ो अवसर फेर हाथे नी आवे, पसे घणा पछतावो। अरे, अरे। पछतापो करवा रो टाइम कदी आवी? खमा। 70-75 वरी उम्र वेई। अरे सर। ए हालवा रा थोबा डगवा लागी। अरे, अरे। कोनो हुणीजे नी। हुकम बापजी। आंखों देखीजे नी। अरे। जरे घर रा बोलवा नी दिए, बोला बोला पड़िया रहोगे। अरे सर, हुकम। पादरा सोरा कमावे नी, पादरा हुता रो। अरे सर। जरे वो मन में पछतावो करे, अजी तो मारो कमायोड़ो सोरा खाए, मने के थे बोलो मती, बोला बोला भी बैठा। अरे सर। जरे पछतावो करे के साहब, मैं कमावीने कटी सुकृत कीधो वेते हुआ। वाह, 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 जय हो। तो अन्य माथे हवारे मूंगियो पड़ी है, धणी बीजा वी माथे। अरे सर। हुकम। जिनके आशा तृष्णा थिर नहीं जा रे। अरे सर। अरे अबे मरवा रो टेम आयो ने अजी आशा तृष्णा थारी थिर नहीं हुई। वाह, वाह, वाह। जय हो। आशा तृष्णा थिर नहीं। हुकम। ने कर्म, आशा तृष्णा थिर नहीं जा रे, कर्म भरम रो लावो। लावो, अरे सर। ना, बीज कोई आवे पोतरी। तो के आशा तृष्णा थिर नहीं जा रे, कर्म भरम रो लावो। अरे। दुबदिया री नदियां वे घट भीतर। हुकम बापजी। मन में तो कोरी दुबदिया भरियोड़ी है। अरे, अरे। अने पाड़ोसी री भलो की वे, अने यूं की वे। जी बापजी, अरे, अरे। मैं दुबदिया भरियोड़ी। हुकम। एक मने दृष्टांत याद आयो है। अरे सर, जय हो। कि एक सेठ जी था जो श्रावण महीनो आयो ने। अरे। श्रावण महीनो महादेव जी ने बहुत प्यारो है। वाह, बापजी वाह। जो वो काई करे के सेठ जी को अच्छो पढ़ियोड़ो तो। अरे सर। यानी संस्कृत पढ़ियोड़ो। हुकम। जिको वने रुद्री पाठ पूरो मुख पाठ याद कीधो। अरे सर, जय हो। वण सेठ जी ने रुद्री पाठ यानी महादेव जी ने रुद्री पाठ बड़ो अच्छो प्यारो है। वाह, बापजी। वो सेठ एक महीनो रुद्री पाठ कीधो। अरे सर। शिव जी रा मंदिर में जाने रुद्री पाठ कीधो तो महादेव जी प्रसन्न हुआ। वाह, वाह, वाह। साक्षात। अरे सर। सेठ ने के मांग। अरे सर। सेठ के आवाज तो आई है। खमा। मांग, मांग। अरे सर। सेठ के वचन दियो तो मांगो। अरे। शिव जी वचन दीदा जाए, थारो मारो वचन। मांग। वाह, वाह, वाह। तो एक करू मांगजो। हुकम। तो के सा कहूँ मांगू हूँ, जरे मारे काम भळाऊँ, जरे मारो काम पूरो करजो। अरे सर, ओ, वाह, वाह। पूरी जिंदगी रो भेळो मांगियो। अरे सर। कहो जिंदगी में तो काम पड़बो करी, मांगबो करी। अरे सर। बीजा मारे कोई नहीं चाहिए, जरी हूँ काम भळाऊँ, जरी मारो काम पूरो करजो। अरे सर, वाह, वाह, सर। महादेव जी कहने, हेठ तो ठगिया मांगे। खमा। अरे। वो तो आखी जिंदगी काम पड़बो करी के बापजी करो काम। अरे, अरे। हमें मारे सोकरी परणावणी, हमें मारे सोरा रो विवाह करनो है। अरे, अरे। हमें मारे मोमेरो लेगनो है। खमा। महादेव जी कहने ठगिया। अरे सर। महादेव जी के जा सेठ थू करी भळावी जरी काम पूरो करूँ। अरे। पण अणमें एक नियम है। खमा। के थू मांगी वणती पाड़ोसी रे डबल वही। अरे सर, अरे वाह, वाह सर। थू लाख रुपया मांगी जरी पाड़ोसी रे 2 लाख वही। वाह, वाह, वाह। थू 50,000 मांगी तो पाड़ोसी रे लाख वही। अरे। तो यूं की एक महीनो मांगा तो मैं पहले पाड़ोसी रे डबल की वे। खमा। कि भाई महादेव जी के वो तो कुदरत रो नियम है। अरे सर। वो थारे न मारे कने हाथ री बात नहीं है। अरे, अरे। थू मांगी वणती पाड़ोसी रे डबल हुई। खमा, खमा। कि यूं नी वेणो चाहिए। अरे। महादेव जी के नी वेणो कोई हाथ री बात है। अरे सर। तो बापजी वो तो कावळ बोलो। अरे। सेठ के हमें अपने मांगणो ही नहीं। खमा। ओ भाई मांगे तो पाड़ोसी रे डबल बराबर। अरे सर। जो मांगणो ही नहीं कोई। अरे। घरे गयो। हुकम। सेठाणी के एक महीनो हुआ दुकान रे थे, दुकान रे हमें ही नहीं जाओ। वाह, वाह, सर। दुकान रे दाई नहीं जाता। अरे। सोरा रे भरोसे दुकान कीधी। अरे सर। ने एक महीनो हुआ को महादेव जी ने भक्ति करो। खमा। अरे के मन तो महादेव जी मळिया। अरे। हैं, हासीला मळिया का हासीला। हुकम। तो कोई मांगणो तो न? खमा। के मांगियो ही घणो, दीदो ही घणो, पण थोड़ो कावळ हुओ। अरे सर, ओहो। कीकर हुओ? खमा। कि महादेव जी के थू मांगी वणती पाड़ोसी डबल हुई। वाह, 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 जय हो। तो हेठोणी के सोंद पाड़ोसी डबल वे तो वो ही बापड़ो होरो वे। अरे सा रे। नहीं, तू हजमती कोनी, नी वेणो चाहिए। अरे, अरे। खमा। सेठ ने कियो के भले आपणे कोम पड़े तो मोंगजो, पाड़ोसी री ले डबल वे तो होरो वे। अरे सा रे। के थू नी हमजती के। खमा, जय हो। खासा दिन तो कोई मोंगियो ही नी। अरे। एक दिन सेठ ने याद आयो कि देखो बात हासी कि झूठी, देखो मोंगूं तो खरा। अरे सा रे। एक दिन बैठे बैठे कियो कि हे महादेव, हुकम। आप मने वसन दीधा वे तो मारी एक ओंख भी फूट जो। अरे सा रे, ओहो। के बने एक ओंख फूटी ने पाड़ोसी रे बे भी फूटी। खमा, खमा। डबल हुओ। अरे, अरे। वो ठा करने पड़ियो सेठोणी ने। अरे सा रे। कि मारी गिराधणी रे एक ओंख गी। हुकम। ने पाड़ोसी लाई ओदो हुओ, एड़ो मोंगी मोंगी ने एड़ो मारे गिराधणी का मोंगियो। अरे, अरे, जय हो। घर रा घर में अवड़े अवड़े का हो थी, एड़ो का मोंगियो बापड़ो ओदो हुओ। हुकम। के थने ठा नी, मूं करूं जी करवा दे। अरे सा रे। थोड़ो टाइम हुओ ने के बावसी, वो मारे ओंगणे एक वेरो वेणो चाहिए। अरे सा रे। कुओ। ओए, ओए। हुकम। के वन्ने ओंगणे एक वेरो हुओ, पाड़ोसी रे ओंगणे बे वेरा हुआ। अरे सा रे। नैनको तो घर। हुकम। सोटो घर ने ओंगणे बे वेरा ने ओके माथा में ओके नी बापड़ो माइस पड़वा रो दिन आयो। अरे सा रे, वाह। अरे। तो कहे, भक्ति तो करे। हुकम। पण भक्ति रे में कामना गलत करी री है। खमा, खमा। सही कामना नी के हे भगवान, मैं भक्ति करूं, मूं कोई नी मांगूं, आप रे निष्काम भावना थी मैं भक्ति करूं। अरे सा, अरे। वा भक्ति सफल वे। वाह, वाह, अरे। भाई, हेठो रे जी भक्ति की थोड़ी कोई सफल वे के। खमा, खमा। हाँ, अरे। जय हो। तो के हुकम। आशा तृष्णा थीर नहीं जा रे, मोह ममता रो मावो। मावो। अरे संता थी विरथा उमर गमावो। अरे सा रे। एड़ो अवसर फिर हाथे नी आवे, विरथा उमर गमावो। अरे। काम क्रोध लोभ अहंकार में। अरे सा। मोह ममता रो मावो। अरे। वे तो वन्ने तो मावरो नशो वे गयो। वाह, वाह, वाह। अमलदार वे गयो। अरे। काम है, क्रोध है, लोभ है, मोह है, वन्ने तो नशो वे गयो। वाह, वाह। ज्योने जमड़ा किस विध छोड़े। अरे सा, अरे। जय। ज्योने जमड़ा किस विध छोड़े। खमा। ने कैसे की समझाओ। अरे। उन एड़ो काम क्रोधी लोभी वे, इन्होंने समझावणा हाथ नहीं है। वाह, वाह, वाह। काम क्रोध लोभ अहंकार ज्योने कैसे की समझाओ। अरे। ज्योने जमड़ा किस विधि छोड़े, ज्योने मोह ममता रो मावो। मावो, अरे। अरे संतो, ये थी विरथा उमर गमावो। गमावो। एड़ो अवसर फिर हाथे नी आवे ने पछे घणा पछतावो। अरे सा, अरे, जय हो। वो फिर के, हाँ, हाँ। बिरथा ठहरी नहीं खाओ। बुला, बुला। सेत सको तो सेतो भाई, हाँ। अरे। नीतर 84 जाओ। खमा, खमा। अरे। कि भाई हमें सेतो होगो तो सेतो। जी बात। नीतर 84 तैयार है। अरे। 84 करने के। अरे सा रे। जय हो। 84 लाख। खमा। यानी 84 लाख जीवा जूने। हुकम। जो करे तो कोई जून में तो 3 दाड़ा जीवे। अरे। कोई कीट पतंग वे तो 3 दाड़ा जन्म, तीजे दाड़े जन्म लिया, 3 दाड़ा में उम्र पूरी हुए। अरे सा रे। कोई कोई जीव एड़ा है जो महीनो भरियो वे ने खत्म हुई जाए। अरे, अरे। यूं करता करता 84 लाख जीवा जून पूरी हुए, जद पासी मनख जमारा री वारी आवे। अरे सा, अरे, जय हो। वा कतरा वर्षों थी आवे? खमा। कि चार जुगों रा, चार जुग है। हुकम। वरना वर्ष है 43,20,000। अरे सा, अरे। सतयुग, त्रेता युग, दुआपर ने कलयुग। अरे। अन चार जुगों रा वर्ष है। हुकम। 43,20,000 वर्ष है। अरे सा, अरे। क्योंकि 17,28,000 वर्ष रो सतयुग है। अरे सा रे। 12,96,000 वर्ष रो त्रेता युग है। हुकम बावजी। 8,64,000 वर्ष रो दुआपर है। अरे सा रे। 4,32,000 वर्ष रो कलयुग है। अरे सा रे। ए हेंग मिलावे न कतरा वे? 43,20,000 वर्ष वे एक सौकड़ी वे। अरे सा रे। हुकम। मने के एक सौकड़ी। सौकड़ी, हुकम। ने 1000 सौकड़ी वे एक कलप वे। अरे सा रे। अतरा वर्ष वे पासी मनख जमारा री वारी आवे। अरे सा रे, वाह, वाह, वाह। सेत सको तो सेतो भाई, नीतर 84 जावो। जावो। के हेमनाथ सुणो भाई साधु, पछे मोनखा जन्म कदी पावो। अरे सा रे। अरे संतां थी विरथा उम्र गमावो। अरे। एड़ो अवसर फिर हाथे नी आवे तो पछे घणा पछतावो। अरे सा रे, बोलो सतगुरु देवा की जय हो। से थे आदर देवो। अरे। ने जगत ठगी ने खावो। हुकम बावजी, हाँ। मतलब मनख ने तो आदर हरेक ने देवा रो है। अरे। आवे मनख वो बोले करनी वो केड़ी करनी करे, आपणे मने आवकारो देवा रो है। जी बावजी, अरे। पण ना, मतलब वे वणने ज आवकारो। अरे। मतलब से थे आदर देवो, जगत ठगे ने खावो। खावो। मती रा हीणा बळ नहीं ज्यों में। अरे, अरे। तो अपरम बोझ उठावो, क्यों दुनिया रो भार उठावो? अरे सा रे। अपरम बोझ उठावो, संतो विरथा उम्र गमावो। अरे। ऐसो अवसर हाथे नी आवे तो पछे घणा पछतावो। अरे सा रे, जय हो। दुआई। जुग से न्यारा रहणा। ए साधु भाई, जुग से रे न्यारा ही रहणा। जग सब झूठ साहेब एक सत है। जग सब झूठ साहेब एक सत है। ए नहीं किसी को कहणा रे साधु भाई, जुग से रे न्यारा रहणा। कोई के बाबो के बकवादी, कोई के गम लेणा। ए कोई के बाबो ए बकवादी, कोई के गम लेणा। कोई के वो पाखंड करता, कोई के वो पाखंड करता। उन धुन में रहणा रे साधु भाई, जुग से रे न्यारा रहणा। जग सब झूठ साहेब एक सत है। जग सब झूठ साहेब एक सत है। नहीं किसी को कहणा रे तो भाई, जुग से न्यारा रहणा। कोई के बाबो है बकवादी, कोई के गम लेणा। हाँ, कोई के बाबो है बकवादी, कोई के गम लेणा। कोई के मोई मंत्र जाणे, कोई के मोई मंत्र जाणे। झूठ देख तज देणा रे साधु, जुग से रे न्यारा रहणा। जुग सब साहेब एक सत है। जुग सब झूठ साहेब एक सत। नहीं किसी को कहणा रे संतो भाई, जुग से रे न्यारा रहणा। विराजमान थे। अरे सा रे। उण टेम कोई बात अवसर ऊपर एक अपणे गुरु महाराज री जय बोलाई। अरे, अरे। तो नारद मुनि भगवान री हाजरी में ही जाता। अरे सा रे, हुकम बापजी। तो गुरु महाराज री जय बोले वण टेम में जी। नारद मुनि रे कठी काम में और जगह सुरत लागोड़ी थी। अरे सा रे। तो नारद मुनि रा मुखां ती हुकम। गुरु महाराज जी जय नी बोल सके। वाह बापजी वाह। अरे, अरे। भगवान विष्णु कियो के नारद अठे आव। अरे, अरे। नारद, तने 84 भोगवणी पड़ी। अरे सा रे, वाह बापजी वाह। नारद के बापजी, मूं मारे सीधो हूँ, माने कण नाम री नारकी भुगावो? अरे, अरे। ऐसा कौन सा मैंने गुनाह किया है? अरे सा रे, हुकम। भगवान के नारद, थे गुरु महाराज री जय नी बोली। अरे सा रे, वाह बापजी। क्यों, थारे मूड़ो नी तो? अरे, हुकम। के बापजी, मारी गलती हुई। अरे सा रे। तो गलती हुई तो 84 भोगवणी है। वाह, वाह बापजी वाह। अरे। तो फिर नारद पूछे भगवान ने के बापजी, आ 84 कटे कीकर? अरे सा रे। के नारद, तने पाछा गुरु करना पड़ी। अरे सा रे, वाह बापजी। भले ही थे गुरु धारण कीधोड़ा है। अरे। फिर दोबारा दूजी बार तने तो गुरु धारण करना पड़ी। अरे सा रे। तो बापजी, हमें कणने गुरु मानूं हूँ? वाह, वाह। कि तुम नारद ऐसा करो। अरे। अपने वैकुंठपुरी रा चार गेट है। अरे सा रे। चारे दिशा ने वैकुंठ रा चार दरवाजा है। अरे, अरे। पूरब, पश्चिम, उत्तर और दक्षिण। अरे सा रे। जो काले उठे पहले दरवाजे, कोई भी दरवाजे जाजे। अरे। जो पहली थने हमा मळे वणने गुरु मान लेणा। अरे सा रे, वाह, वाह सा, हुकम। नारद के बापजी, ठीक है। अरे, अरे। बीजोड़े दन नारद मुनि प्रभात रा उठे उत्तर दिशा रे दरवाजे गया। अरे, अरे। तो कालू नाम रो कीर है। अरे। मसियों रो टोपलो भरियोड़ो। वाह, वाह, वाह। माथे मसियों रो टोपलो उपाड़ियोड़ो ने बाजार में वेसवा जाए। अरे सा रे। नारद मुनि दरवाजे गया, कालू कीर हेंगों पहला वो ही हमो मळियो। अरे, अरे। नारद के रे, अणने तो गुरु कीकर मानूं, माथे तो मसियों रो टोपलो उपाड़ो। अरे सा रे। हुकम। तो फिर नारद कूड़ बोलियो। अरे, अरे। भगवान पूछ्यो, नारद, सुबह गेट दरवाजे गया था? हाँ बापजी, गयो, पण कोई मळिया ही नी। अरे सा रे, वाह बापजी। देखो, जीव रो केड़ो स्वभाव है। नारद हमेशा भगवान रे पाड़े रेवा वाळा ने भगवान रे धके झूठ बोले। अरे सा रे। अतरो नारद ने ध्यान नी के परमात्मा थी कोई बात सोनी नी है। अरे, अरे। भगवान के कोई बात नी, नारद, काल हवारे जाजे। अरे सा रे। बीजोड़े दिन नारद के आज अण उत्तर दरवाजे नी जाऊं, और वो हमो मळी। अरे, अरे। आज आथमणे दरवाजे जाऊं। अरे सा रे। वण दन कालू कीर रे वण दरवाजे आवा री वारी हती। वाह, वाह, वाह। अरे। नारद गया के वही प्रभात रो कालू कीर मसियां रो टोपलो उपाड़े ने हमो मळियो। अरे सा रे। हुकम। नारद के मारे गुरु ईज लखियोड़ा है। वाह, वाह, वाह। नारद जाइने कालू कीर री शरण में पड़िया। अरे। अरे नारद, करो कोई? अरे सा रे। थे ब्राह्मण हो। हुकम। और मारी चरण में। अरे। कि मैंने आपको गुरु मान लिया। अरे सा रे। क्यों नारद, काण वास्ते? अरे, अरे। कि मारे भगवान 84 लिखी है, 84 काटनी है जो हूँ आपरी चरण में आयो हूँ। अरे। भगवान ने जाइन कहिजो कि मने 84 लिखी तो 100 लिखी। अरे, अरे। और 84 रो एक जमीन माथे नक्शो बणावो। खमा, खमा। 84 है केड़ी जो नक्शो बणावे मने बताओ। अरे सा रे, वाह बापजी। नारद वही बात भगवान ने के बापजी, मने 84 लिखी, उणरो नक्शो बताओ। अरे, अरे। भगवान बैठे बैठे जमीन माथे नक्शो बणायो। अरे सा रे। के 28 कुंड है। हुकम। अणमें सुई मूंका कीड़ा है। जी बापजी। अणमें कागला टोंचा दिए। अरे। अणमें गुळ गाळियोड़ो, तपायोड़ो गुळ है। अरे, अरे। अणमें सुई मूंका कीड़ा है। जी बापजी। 28 कुंडों भगवान नक्शो बणावी नारद ने बताई। अरे। के नारद मांय लोटवा ढूका। वाह, वाह बापजी। अरे। नारद वण नक्शा रे माथे लोटे। अरे। भगवान कहे, नारद, यूं काई करे? अरे सा रे। के सा, भाई 84 आपरी बणायोड़ी ना, आपरी मारे 84 ते पूरी हुई। वाह, वाह बापजी, वाह। अरे सा रे। हुकम। तो जय बोलवा ने अपने पेट्रोल बळतो नी है। अरे सा रे, हुकम बापजी। भगवान अपने मुख दीधो है। अरे, अरे। कणी भूंडियां करनी वे तो ना दिए तो करतो जाए। अरे, अरे। कणी निंदा करनी वे, मत कर निंदा तो करे। अरे, अरे। हुकम। कोई कणती लड़ाई करे तो अपशब्द मूंडा में थी निकले, मने के एड़ो मती बोल। अरे, अरे। तो बोले। अरे। जय बोलवा रो के गाळो आवे, पछे कर्महीण वळी केड़ा वे। अरे सा रे, वाह, वाह। बोलो सतगुरु देव की जय। अरे सा रे, वाह, वाह, अरे। नमस्कार करीजे। वाह, वाह, वाह। साष्टांग प्रणाम करीजे। अरे, अरे। यानी गुरु रे धके लंबो वे जाए। अरे, अरे। वणने के साष्टांग प्रणाम, अरे। प्रणाम के। हुकम बापजी। करे दंडवत गुरुजी रा शरण पखाळूं। अरे। ने तन मन धन गुरु रे करूं निसरावळ। अरे सा रे, हुकम। ओ मारो शरीर है, मारो धन है, मारो मन है, गुरु रे माथे मैं निसरावळ कर दूं। अरे, अरे, वाह, वाह, वाह। करे दंडवत गुरुजी रा शरण पखाळूं। अरे। तन मन धन गुरु रे करूं निसरावळ। अरे सा रे। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलियारा। अरे। मारे घरे आया राजा राम जी रा प्यारा। प्यारा, प्यारा, अरे। अरे सा। उत्तम भयो। उत्तम भयो आंगणो, पवित्र भई म्हारी काया। अरे सा रे। आज म्हारे घरे संत आया है। हुकम। म्हारो घर पवित्र हुओ। अरे। म्हारो गांव पवित्र हुओ। अरे सा रे। म्हारी काया ही पवित्र हुई। अरे बापसा। उत्तम भयो आंगणो, पवित्र भई म्हारी काया। अरे। राम। राम जी रा भगत बैठे हरि गुण गाया। अरे सा रे। आज म्हारे घरे आवे संत हरि गुण गावे। खमा खमा। राम जी रा भगत बैठे हरि गुण गाया। अरे। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलियारा। अरे। म्हारे घरे आया राजा राम जी रा प्यारा। प्यारा, अरे रे। कथा रे। कथा करे ने संत जन अर्थ विसारे। अरे सा रे, हुकम। जैसे कहीं भगवान संत बैठा बैठा कोई कथा करे। खमा, हुकम। उपदेश करे। अरे रे। कथा करे ने संत जन अर्थ विसारे। अरे। आप तरे ने अवरों ने तारे। अरे सा रे। संत तो तरे पण अवरों ने लेन तरे। अरे, अरे। आप तरे अवरों ने तारे। खमा। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलियारा। अरे। म्हारे घरे आया राजा राम जी रा प्यारा, प्यारा। अरे सा रे। अरे। हुकम। कहवे रविदास। अरे संत। संत भले ही पधारिया। खमा खमा। अरे। कि एड़ा संत भले ही आवे। वाह, वाह, वाह। जो कतरा ही जन्मों तक काम नी वे तो वो एक जन्म में मिनटों में अपनो काम हो गयो। अरे सा, अरे, वाह, वाह। कहवे रविदास संत भले ही पधारिया। अरे। ने जन्म जन्म रा कार्य सारिया। अरे, अरे। आज रो दिनड़ो सखी जाऊं बलियारा, म्हारे घरे आया राजा राम जी रा प्यारा। अरे सा रे, बोलो सतगुरु देव की जय हो। पवित्र जिनरागढ़ गाम। अरे सा रे। तुलसी जन रो घर पवित्र, जठे संत जन ले विश्राम। विश्राम, अरे, अरे, वाह, वाह। जिन घर भक्ति राम री, जिन घर भक्ति राम री, जठे संत जन ले विश्राम। जिन घर भक्ति नहीं राम की, वठे जीवत दुखे मसान। बजाओ। सतगुरु दयाल की जय। अजमल घर अवतार की जय हो। अरे अरे कोई मठधारी। अरे सा रे। कोई महात्मा है लठधारी। अरे रे। कोई है मठधारी। अरे रे। कणे कणे पांच इंद्री घस मारी। अरे रे। पांचों इंद्रियों ने मारी। अरे। लठधारी कोई मठधारी, कणी पांच इंद्री घस मारी। अरे। के वेलण दा सन ठेलण दा, खोपरी खोपरी गत न्यारी। अरे अरे अरे। कांई हुआ सा? हुक्म। कि एक आदमी घर ती कंटाळियो जको साधु बणियो। अरे अरे। साधु बणियो ने। अरे। बठे पछे वणे जाणियो कि गादी माथे बेवाड़ी। अरे अरे। बठे गुरु महाराज गादी माथे कोनी, गुरु महाराज तो उणने अच्छी तरह रसाला काढ़े पूरो। अरे अरे। तार खंचे जी खंचे, पछे वणे गुरु महाराज चेलो पाको बणावे। अरे अरे, हुक्म। वो जाणे जातो इने मठ में जाइन भाई, यूं कुण बेवा दे? अरे सा रे, हुक्म। मठ छोड़ दीधो। अरे अरे। मठ छोड़ियो जरा पछे बीजा के गए तो फलाणा मठ में मुंडायोड़ो ने कोई आवकारो दीजो मती। अरे सा रे, हुक्म। हमें कठी ठायो नी, जर मने पूछे महाराज कठे आपरो मठ कयो है, तो के भाई रमता राम। अरे सा रे, हुक्म। घर में वही खटापट। अरे अरे। जर बाळिया मोटा मठ। अरे सा रे। घर में वही खटापट, जर बाळिया मोटा मठ। अरे। मठ में पड़ियो भारी काम। अरे अरे। जर परा हुआ रमता राम। अरे सा रे। खमा। कांई वो? हुक्म। एक आदमी जाइन महाराज रे कने जाइन बोनो धारण भेख लीधो ने। अरे अरे। महाराज तो काम करावे। वाह वाह। झाड़ो बुवारो देणा पड़े। अरे। भगत लोग आवे। अंग पलटे परो। अरे। लोह है नी, सोनो बण जाए। अरे। लोहा कठोर, वो लोह तो कठोर है। अरे। और सोनो वे वो नरम वे। नरम वे। लोह रो सोनो तो परो बणे। अरे। पण वनो आकार नी पलटे। आकार नी पलटे, अरे। तलवार है, तलवार रे पारस रो खड़को लगायो वे तो तलवार होना री परी वे, पण वनी वा धार ने वनो आकार घाट है वो बनी मटे। अरे। वो ही रे। हाँ। लोहा कठोर सोट सोवे घणरी, बण गया कैसी कोंदाळा। कोंदाळा। पारस के संग अंग ज्योंरा पलटे। अरे। तो हो गया कंसण सारा। सारा। संता सत री संगत है सुख धारा। अरे। जो कोई आवे मिले सत्संग में तो हो जाए भवजल पारा। पारा। अगर सत्संग मिली है, हाँ। भवजल ती पार है। अरे। पण सत्संग प्रभाव कीकर पड़े? हाँ। 10 अवगुण है। अरे। 10 अवगुणों ने तजी ने पछे सत्संग करे। अरे। तो सत्संग रो फायदो उठावे है। हाँ। नीतर भले रोजीना सत्संग में जाओ। हाँ। कोई फर्क नी पड़े। अरे। वहां जेड़ा रा जेड़े ज रहो। अरे। अगर 10 दोष है, 10 दोषों रो निवारण करे ने पछे सत्संग करे। अरे। तो सत्संग रो प्रभाव जरूर पड़े। अरे। तीन दोष शरीर रा है। अरे। वो तन है, शरीर अपनो तीन तन रा है, तीन है मन रा। अरे। चार दोष है वचन रा। अरे। ये 10 दोषों रो निवारण करे, सत्संग करे। हाँ। सत्संग करता करता एक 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 करता दोषों रो निवारण वे। हाँ। 10 दोषों रो निवारण वे तो पछे सत्संग रो वणे वे। अरे। लाभ मळे, फायदो वे। हाँ। मन रा है। अरे। हरख, शोक, अभिमान। हाँ। मन में फूलीजणो, होस करणो। हाँ। और घमंड करणो, अभिमान करणो। अरे। ये तीन दोष है मन रा। अरे। तीन है तन रा। अरे। चोरी, झारी ने जीव हत्या। अरे। ये तीन दोष है अण शरीर रा। शरीर रा। चार दोष है वचन रा। अरे। लापरवाही विना चाहीतो बोलणो। अरे। जरूरत विना बोलणो। अरे। कणी निंदा करणी। अरे। झूठ बोलणो। अरे। और कणी गाल गपाली कठोर बोलणो। अरे। ये चार दोष है जबान रा, वचन रा दोष है। अरे। ये 10 दोषों रो निवारण करे, सत्संग करे तो सत्संग रो फायदो जरूर उठावे। अरे। देखो, घीसियां पेट भरे भूमि पर, कर्म कीट का भारा। भारा। एक लठ वे पण भमरा रो संग करे। अरे। लठ पण कामयाब वेणी सही। हाँ। भमरो लठ ने ले जावे ने भमरी बणावे। अरे। पण हरेक लठ री नी बणावे। हाँ। पण लठ ने पहला वण लठ री है जो पहचान करे। हाँ। पछे वणनो भमरो बणावे। अरे। भाई। घीसियां पेट भरे भूमि पर, कर्म कीट का भारा। भारा। पल भर संगत कीधी भमरा री, वो भंवर करे गुजारा। गुजारा। अरे संतां सत री संगत सुख धारा। अरे। जो कोई आवे मिले सत्संग में तो हो जाए भवजल पारा। पारा। दरखत एक ऊंगो भूमि पर, तरवर सुधरिया सारा। सारा। ज्यां में वास सोरंगी आवे तो संदन हो गया सारा। सारा, अरे। एक चंदन हुआ वे तो पूरो वन शोभा दिए। अरे। एक गांव में एड़ो आदमी है तो पूरो गांव शोभा दिए। अरे। एक घर में परिवार में एड़ो आदमी है तो पूरो परिवार शोभा दिए। अरे। तो है, एक जो वन वे, वन में एक चंदन हुआ वे तो मनख के अठे चंदन नो बगीचो है। अरे। बगीचो चंदन नो नहीं है, चंदन नो एक ही झाड़ है। अरे। पण चंदन में गुण केड़ा है? हाँ। चंदन ने माथे जठे सरप वेई। हाँ। अळगा नेड़ा जो चंदन ने माथे आवे ने बैठे। अरे। असल बावनो चंदन वे, चंदन री जाति वे अलग अलग। हाँ। बावनो चंदन वे, वणने माथे हाप ने विसु ने माथे गोड ने माथे डाळों माथे लपटियोड़ा, लपटोणोड़ा रे। अरे। वो संदन तो वण सरप ने सुगंध दिए परी। अरे। पण सरप रो जहर संदन माय नी आवे। नी आवतो। चंदन ने माय सरप माथे कतरा ही लपटोणोड़ा बैठा, भले 50-100 हाप बैठा वे। अरे। पण चंदन ने माय जहर बिल्कुल प्रवेश नी वे। अरे। जहर ने माय अंगुली ने टच नी वे। हाँ। ने चंदन नी सुगंध है जो सरप ने पोसावे। अरे। तो चतुर आदमी वे। हाँ। वो भले केड़ी फोरी संगत में बैठो तो उणे फोरा आदमी रा लक्षण नी लिए। अरे। और वो फोरो आदमी है, वो हकरा आदमी रे हाथे परो रहे तो कोई हकरा गुण नी ले। अरे। जो संगत मळे, हाँ। ने नी सुधरे, अरे। वणना मोटा अभाग। अभाग। सत्संग मिले ने फिर नी सुधरे, अरे। वणना मोटा अभाग। अरे। ने गलत संगत में बैठे ने नी बिगड़े, हाँ। वणना मोटा भाग। भाग। अरे। आसी आसी बूंद आसोज महीने, बरसे बरसे अमीरस धारा। अरे। सीपों रे मुख मोती सर्प मुख बिखे, वर्तन जैसा व्यवहार। व्यवहारा, अरे। आसोज महीनो वे, हाँ। अजवाळो पख वे, हाँ। ने स्वात नक्षत्र आयोड़ो वे, अरे। ने समुद्र रे माथे बरसात री आवे, अरे। तो समुद्र मांयती सीपां बारे आवे ने अधर बूंद पकड़े। अरे। तो चीप रे मूंडा में अधर बूंद पड़े ने वरसाद री। हाँ। जरे वणे पळ, एड़ी पळ आवे वण टाइम वा बूंद पकड़े जो वणे मांय लाख के 1.25 करोड़ के लाख रो मोती पैदा करे। अरे। वण चीप रे हाथे हाथे सरप ही मूंडो मोड़े। हाँ। सरप रे चीप रे मूंडा में हाथों की बूंद पड़े। अरे। ने करी वठे केळो ऊभो वे तो केळा रे मांय बूंद भी पड़े। हाँ। केळा में पड़ी वो तो कपूर बणी। अरे। सरप रे मूंडा में बूंद पड़ी, जहर बणी। हाँ। और सीप रे मूंडा में बूंद पड़ी जको मोती वे। अरे। बूंद एक री एक। एक री एक। वर्तन जेड़ा व्यवहार, जेड़ी वर्तन वे जेड़ी चीज। अरे। एक शब्द रो कोई कोई अर्थ करे ने कोई कोई अर्थ करे। अरे। शब्द और वो वे। हाँ। कपूर जी। अरे। एक मजूर आदमी दन रा मजूरी माथे गियो। हाँ। रात पड़ी ने घरे आयो। अरे। वन्ने घर थी लुगाई ने टाबर परा गया, टाबरों रे मोमाळ। अरे। वो आदमी घरे आयो, अंदर और आवे ने दरवाजो खोलियो घर में। हाँ। घर में दरवाजो खोलियो के ऊपर कोई पड़ियो तो रोडू। अरे। के कोई वे साइकिल रो ट्यूब बीजो। अरे। वो पड़ियो नीचो ऊपर थी। हाँ। जो अने दरवाजो खोलियो ने के फट के पासो हरकियो के मांय तो हाप पड़ियो। अरे। भरमना थी वने सरप देखीजे। अरे। काळो रोडू पड़ियो वे ने अंदर वे तो वने हाप देखीजे। हाँ। वो आदमी बारे बैठो बैठो, वो दरवाजो खुल्लो है। अरे। और बारे बैठो बैठो विनती करे। हाँ। कि हे भगवान, हे सर्प देवता, हाँ। हमें थे जाओ परा। अरे। मूं थारे नाम री 100 माळा परी फेरूं, थे जाओ परा मारे घर। अरे। वो बैठो बैठो जप कीधा, 100 नाम लीधा। हाँ। तो ही भाळे तो हाप तो वठे रे वठे। हाप हतो नी, वो तो हतो रोडू। अरे। हमें एने कही हुओ कि 100 माळा फेरी ने वो हाप तो हजी जातो नी। नी, अरे। तो पछे एने विचार कीधो कि बावसी रे दीवो परो करूं घी रो। अरे। जको बावसी, गोगो जी बावसी परा जाई। अरे। वो गियो जको अठी ती रू होजे ने लायो ने घी लायो ने दीवो करे ने पेड़ी रे माथे मेलवा गियो। अरे। दीवा रो प्रकाश थी देखो ना, के रे वो तो रोडू है। अरे। तो वन्नो भरम भागो नी। अरे। नीतर वन्ने भरम थी कतरी मन में बहतो के कोई सरप है। अरे। तो प्रकाश कीधो नी। हाँ। चरे वने भे भागो। अरे। तो आपणे अण दुनिया ने भे लागोड़ो है कि ओ संसार हासो देखीजे। अरे। पण असली प्रकाश वे, ज्ञान रो प्रकाश वे तो संसार झूठो देखीजे। अरे। संसार झूठो ही नी ने हासो ही नी, आ बात एड़ी हमजवा जेड़ी है। अरे। आपे कहा कि संसार झूठ है। हाँ। आ ई बात कूड़ी। अरे। ने के संसार हासो है, आ ई बात कूड़ी। अरे। संसार झूठ ही नी है, हास ही नी है। हाँ। तो कीकर नी, बई बातों हमजणो कीकर? अरे। के संसार हासो ही नी है कि हाप नी है। अरे। पण रोडू जरूर है। अरे। अरे। घणा भजनां में कियो है कि गुरु महाराज मने ऐसो ज्ञान बताइयो, जग झूठ लिखाइयो। अरे झूठ है। हाँ। झूठ कीकर है? अरे। कि सरप नी है, पण रोडू तो है ने। अरे। यो संसार नी है, पण हम नी वेतो, आपे अठे कठे आया ने बैठा का वातां काढणी करत। अरे। संसार है, पण है वण रोडू रे जीव। अरे। आपे जिणने सत्य हमजे रिया, हाँ। वो सत्य नी है, वो असत्य है। अरे। सत्य तो ईश्वर रो नाम है। हाँ। जब कहे, अरे। कर सत्संग हरि रंग लागो। लागो। मिट गया घोर अंधेरा। अंधेरा। के आशा भारती संगत नित गंग है। गंग है। आ सत्संग तो गंगा है। अरे। सत्संग काशी है। अरे। सत्संग प्रयागराज तीर्थ है। अरे। अरे सत्संग है जिको कामधेनु है। हाँ। सत्संग है जिको ज कल्प वृक्ष है। अरे। कल्प वृक्ष रे तले जाइन कोई बैठे। हाँ। कल्प वृक्ष री छाया रे मांय बेन मन में कल्पना करे जिको चीज हाजर वे। अरे। एक आदमी रस्ते जातो तो, हाँ। मार्गे जातो जातो तावड़ो तपियो न थोड़ो कायो हुओ। अरे। और तो कल्प वृक्ष ऊभो तो। हाँ। अने देखियो अण झाड़का री छाया हासी है, थोड़ो विश्राम लूं। अरे। पण कल्प वृक्ष री छाया में जाइन बैठो। बैठो। ठंडी ठंडी हवा आई। अरे। जीव ने थोड़ी शांति मळी। हाँ, हाँ। अने विचार कीधो, वाह भाई वाह, झाड़का री छाया ठंडी ठीक है। अरे। हमें अठे पाणी री मटकी वेत के, हाँ। क्योंकि हमने तर लागोड़ी थी। हाँ। अठे के ठंडा पाणी री मटकी वे तो पिए धापत परो। अरे। के वो कल्प वृक्ष तो के, कल्प वृक्ष रो काम ओ ईज है कि कल्पना करे वा पूरी वे। पूरी वे। मने मन में ठंडा पाणी री मटकी री कल्पना कीधी के अतरी तरमसी ने माथे मटकी ने माथे गरणो ने गिलास ने बीजो तैयार। हैंग तैयार। अने कियो रे मैं कल्पना कीधी वो आयो कठाऊं। हाँ। अठी जी भाळियो कोई मनख ही नी ना, मटकी कणे लाई। अरे। खैर आई जठा आई, पाणी तो पियो। अरे। अने भावे जतरो पाणी पीधो। अरे। पाणी पीए ने बैठो, विश्राम लीधो ने तेर जीव ने शांति मळी। अरे। हाँ, के भाई, मटकी कठा थी आई भी? अरे। हमें तो कहे के भूख लागोड़ी है, तो भोजन वेत के। अरे। तो छाया में बैठो बैठो परो जीमत। हाँ। के बाजोट ने माथे थाळ पुरुषियो, थाळ रे माथे ओसाड़ दीधोड़ो। अरे। ओसाड़ हळगो लिए तो मनसा भोजन में है। हाँ। थारी के आवे ऊपर भाळियो, माथे ही कोई मनख नी, पाड़े ही कोई नी, आवे कठा थी। अरे। जेर आयो जठे आयो, भोजन तो पावो। हाँ। बैठो बैठो जीमियो। हाँ। जीमियो ने के आळस आयो रो। हाँ। आळस आयो जो के रे, हमें अठे पलंग वसायोड़ो वेत के। हाँ। के चारे पागे वसाणो कीधोड़ो, माथे खाट पसेड़ो ने पलंग तैयार। अरे। अरे के कठो आवे, मूं मांगूं जको। हाँ। मैं खैर आयो जठे आयो, हमें थोड़ी देर माथे हूं परो। अरे। पलंग रे माथे हूतो। अरे। अबे विचार करे रे, मटकी ने, ए थाळ जीमवा रा ने, ए ढोलिया पलंग ने कन्ना वेई। अरे। हमें कोई नो धणी आवे ने ले जूत ने ढूको तो के हाथ पाड़ी ऊभो तो फटाफट मेल ने मळी। हाँ। कल्प वृक्ष तो तो आ सत्संग तो कल्प वृक्ष है। अरे। सत्संग है, आ ईज कल्प वृक्ष है। अन सत्संग में आप जैसी कल्पना करो, वेड़ी चीज हवार आपरे हाथ में जेब में ला दी। अरे। अठो लेन जाओ। हाँ। अगर कोई कल्पना करी के मने तो अण सत्संग में कोई जीवन रे मांय, जीवन में हृदय में उतारवा रे वास्ते कोई शब्द मळी तो वो ही आपने मळी। अरे। कोई के हालो थोड़ी दूर है जको मळे ना आवां तो भाई सैणी मळी। हाँ। घणा दिनों थी नी मळियोड़ा वे प्रेमी भाई मळवा री कल्पना करी तो वो कल्प वृक्ष है के। अरे। तो वने प्रेमी मळी। हाँ। कोई के हालो ना नहीं बातों रा गप्पा हाके ना आवां तो खाली गप्पा हाके नी करी। अरे। आ सत्संग कामधेनु है। अरे। अन सत्संग में तो अच्छी कल्पना करनी मन में। अरे। तो आपने अच्छी चीज ने सत्संग में जाए ने मन री कल्पना पूरी नी वे। अरे। तो हमजणो के सत्संग है ही नी थी। अरे। खाली झूठ ही तो। हाँ। क्योंकि झाड़का रे मनख कहे के वठे कल्प वृक्ष ऊभो है। अरे। पछे वो वणी साया में जाइन कल्पना करे ने कल्पना पूरी नी वे। हाँ। तो कहवा वाळो झूठो। अरे। वो कल्प झाड़ ही नी ने वो कहवा वाळो ही झूठो। अरे। तो सत्संग हारू अपन बुलाया तो है। अरे। बुलावा वाळा तो बुलाया रा। अरे। ने अठे आवे ने आपणे मन री कल्पना पूरी नी वे तो सतरे जी सत्संग नी कीधी, झूठ बोलियो है। अरे। ने आपे जाणो के सत्संग करवा आया मारवाड़ थी, वे झूठे ही था। अरे। आ सत्संग तो मन री कल्पना ने पूरी करवा वास्ते ही है। अरे। सत्संग काशी, प्रयाग, गंगा, गोमती, गोदावरी, जो कहो वो सत्संग है। अरे। प्रयागराज तीर्थ है। हाँ। प्रयागराज तीर्थ तो वठे इलाहाबाद माथे है। एक ठोड़े। हाँ। अरे। वठे गंगा, यमुना और सरस्वती तीन नदियों रो संगम है। अरे। पण सत्संग तो हलतो चलतो प्रयाग है। हाँ। आज अण घरे तो काले कठी दूजे घरे है। अरे। ये हलता चलता प्रयाग है। हाँ। अरे, अण प्रयाग री तो कोई होड़ ही नी। अरे। जो संसार में तरिया, संसार में अमर हुआ है, वो सत्संग थी हुआ है। अरे।